अपने भीड़ी राखा पैसा गाड़ी के बटो कि गोरी तोरी पातरी रे कमरिया गोरी तोरी पातरी रे कमरिया हिलेला तो डोले जिगरा मोर गोरी पूरा लोहक फेसबुक गइल बा परिवार वाला हमर लूक भइल बा पूरा लोहक फेसबुक गइल बा परिवार वाला हमर लूक भइल बा बॉडी पगाड़ी टूटेला जब मारी ले ठुमका भेजो पातरी रे कमरिया गोरी तोरी पातरी रे कमरिया हिलेला तो डोले जिया ना मोर गोरी तोरी पातरी रे कमरिया चले लूडो भैया सरिस्ताबाद के धरती से 500 रुपया पुरस्कार है गाना पर। जय हो जय। गाना हिट आप सब करौनी दिल से धन्यवाद। जय हो। तले लेगो और गाना हिट हो गल हमारा गीतिया के बोल अरे की कोरा सवाल लइका बुझाला अछून बिजुली के तार कमरियों से पातर बलमुआ हमार कमरियों से छून बिजुली के तार कमरियों से पातर बलमुआ कमरियों से रोवे अलंगिया रोवे पलंगिया सटन बुआना कबर लंगिया रोवे अलंगिया रोवे पलंगिया सटन बुआना कबर लंगिया पातर बलमुआ हमार कमरियों से लूटाए राजा
रुपया पुरस्कार केकरा ओर से दीना गोप बड़े भैया के कर कमल द्वारा बार बार भैया के पाँव लगी रही आशीर्वाद के प्रतीक्षा लगा रहे कमरियों से पातर बलमुआ कमरियों से अब भैया के वो गाना के फरमाइश भला फिरोज भाई सुन लो कौन हद से ज्यादा ही गाना ट्रेंडिंग में सुन ले बड़ा के ईमानदारी से बोलो बोलो तू ये लाइन में रह के अगर जो ना सुन बहु सुन ली हम तो बुझ के कतना बड़ दोषी कतना बड़ अपराध करत गीतिया के बोल का हटे हटो वाले ना हटे नजरिया दो हटे हटो वाले ना हटे नजरिया हो जन्मा रे जान हो मौन कलर सरिया देखता नी मीठी मीठी मुस्की तुम्हारा तारा बोलो ना तू हमसे का चाहता रा बोला ना मीठी मीठी मुस्की तुम्हारा तारा बोला का हमरा से चाहता रा तो ये चाहता नहीं कि हटे हटो वाले ना हटे नजरिया जन्मा रे जान हो मौन जन्मा रे जान हो मरून कलर सरिया जे भी इंस्टाग्राम चलावेला तो इंस्टाग्राम पर हुआ सब हमरा के फॉलो करी ऊपर एक से बढ़ के क्वालिटीदार चीज देखे के मिली स्पेलिंग PARDUMANPARDESHI आ लगले एगो 1 हां प्रदुमन परदेसी 1 प्रदुमन परदेसी 1 इंस्टाग्राम आईडी पर हुआ सब सर्च करके हमरा के फॉलो करी और प्रदुमन परदेसी जो यूट्यूब चैनल बा ओकरो के सब्सक्राइब करी आप सब और काल सवेरे एगो हमार गाना रिलीज होता स्वागत म्यूजिक से कौन गाना कमरियों से पातर बोलमुआ हमार जौन गाना रहो स्वागत म्यूजिक से ही रिलीज भइल बा बहुत प्यार दुलार मिलल बा वो चैनल करो सब सब्सक्राइब करी स्वागत म्यूजिक हां और कल सवेरे एगो बड़ा दर्द भरा सॉन्ग स्वागत म्यूजिक से रिलीज होता 6 बजे रहुआ सब जरूर सुनो हां दिल के बात लइका के दिले में बा लड़का के बाद